अउ तो संगवारी हो, अब एक बार फिर से हमन जात हन घूमे बर अउ रील्स वगैरह शूट करबो अउ नहाबो, नहाबो मतलब नहाए के मन होही त नहाबो, नहीं नहा। अउ रील्स वगैरह शूट करबो, बीच तरफ जात हन। अउ एमन निकल चुके हे अउ कोई कोई अउ आत हे। अउ बस अतने हन ना हमन। चलो चलो जल्दी चलो, चलो संगवारी हो, आ जाओ, एंजॉय करते हैं। कहाँ जात हो संगवारी हो आज? भोजन। हम लोग यार खाने जा रहे हैं। हमन आए हन एक ठन नवा वाला रेस्टोरेंट में खाना खाए बर। वो वाला में थोड़ा सा मजा नहीं आत रहिसे, कहात रहिसे मन, तभी जात हन। पानी चालू। अउ पानी भी चालू हो गया संगवारी हो। ये अभी हम लोग कर रहे हैं एंट्री, तो यही खाना है बोल रहे हैं, इधर खाना है बोल रहे हैं। अच्छा, विवेक लाया है भैया। कहाँ है विवेक डॉन? अच्छा, विवेक है यार, लेकिन बंदा लगता है तू टैलेंटेड है। लेकिन भैया लोग अब मस्त सर्विस देंगे हम लोग को यहाँ, ऐसा बोल रहा है विवेक। तो देखते हैं क्या है कहानी यहाँ, है ना भैया? चलो चलो बैठो सब लोग, आ गए संगवारी हो खाए बर हमन। अब देखते हैं यहाँ पे कैसा सर्विस मिलता है और कैसा खाना मिलता है, कैसा सर्विस मिलता है और कैसा खाना मिलता है, बाद में पता चलेगा। पहले बैठो। यहाँ के भात साग कैसे लगा था आप मन ला? रेटिंग कैसे है? कैसे है संगवारी? ठीक है, बट थोड़ा सा रोटी वोटी मेरी से लगे, थोड़ा नाराजगी जाहिर कर सकते हैं। और का है? है नहीं? हाँ, थोड़ा क्वांटिटी थोड़ा हाँ, क्वांटिटी थोड़ा कम है। कैसे संगवारी हो? ये विवेक तो हरे यार, एकदम डबल डबल दिही कहिके ये करवा के लालच दिला के लानिस। अब यहाँ कहाँ डबल, यहाँ तो शुरू से ही कम। शांति। तो चलो संगवारी हो, अभी हमन भात खात हन, देख सकथो, है ना? फिर ओती जाबो तो आप मन। तो संगवारी हो, हाथ से एकदम सेम सेम साड़ी पहने, गीता के ना पहले हमन तो खा के निकलत हन। खा के निकल गए ना, खा पी के निकल गए, लेकिन पानी गिरत बाहर में। इतना उमस करत है। बहुत पानी गिरत है। चलो खा बोझ लिए, अब कहाँ जाएंगे? रूम चलो। थोड़ा सा प्लानिंग चेंज हो गया, हमन जात रहे रूम, लेकिन एमन बोलते कि नहीं, रूम नहीं जान, बीच के तरफ जाबो, समुद्र के तरफ, और वीडियो वगैरह बनाबो। तो हमन अभी जात हन वीडियो बनाए बर समुद्र के तरफ। प्राची बहन मन अभी, ओमन अभी सोए हे शायद, ओमन हा तो तैयार वैयार होके आही। फुल एंजॉय करत हन का मन? फुल, फुल, फुल। चलो। जितना करना चाहिए उतना नहीं गया। हाँ, मोला मजा नहीं आता, टाइमिंग में समझ नहीं आता। तो हम लोग पहुँचने वाला हन संगवारी हो, पहुँचने वाला हन संगवारी हो बीच में, अउ बीच में मतलब समुद्र किनारे आप मन दिखा, मतलब मैं दिखात हूँ। ए देखो संगवारी हो, पूरा यार जूता के सत्यानाश हो जी, लेकिन आज वो बोले तुम्हारा मत आ, मत आ, मत आ, माने नहीं। कोई बात नहीं, चलो चलते हैं, करते हैं एंजॉय। पानी गिरे थोड़ा देर पहले यहाँ पे संगवारी हो, है ना संगवारी? देखा तो कितना उमस करत हे। पहुँच गए ना हमन हा, देख सकते हो कितना जबरदस्त नज़ारा है। और लहरा तो खतरनाक मारत है। हैं? का मारत है? लहरा। पानी। आओ, बैठो ना, ऐसे थोड़ा छाँव दे। देख सकते हो संगवारी हो, जबरदस्त नज़ारा है, लोग मस्त एंजॉय करत हे। ओए संगवारी, देखे बर आए हो का? हैं? कहाँ है? संगवारी हो, अभी हमन कपड़ा उपड़ा चेंज करके नहीं आए हैं, मतलब रील वील बनाए के सोच के आए हैं, तो नहीं नहान। जेला नहाना है ते नहाई, जेला नहीं नहाना है ते नहीं नहान। संगवारी हो, समुद्र किनारे बैठ के मजा ले रहे हैं हम लोग। हमन बाद में नहाबो। बाद में नहाबो। अभी मस्त एंजॉय करत हन, देखत हन सब नहात हे, लाइट तो चलती। ये देखो सब नहात हे अभी। अउ आज बहुत बड़े बड़े लहर आत ना। हट तो का, ए सगा, हट तो। ये देखो, हम मस्त किनारे में बैठे ना, हमन कुछ खाए वाए के रहते तो मजा आ जाए। यहाँ पे ऊँट भी है मस्त मस्त। ए, वो बोकरा कहाँ निकाला थे? वो ना? लेकिन मैं तो बता दूँ। ये देख, क्या ठीक है। बांध दो जग तुम, है ना बाबा? चलो। ओकर बाद हम सीधा सीधा डांस करबो, ठीक है? अरे, इतनी आगे बे। आगे उधर है। अरे, इसमें ही ना जी। सामने। चल, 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 चल। चल। आगे है बरसात, पीछे है तूफान। मौसम बेईमान। आओ, आओ, तो लोग यार, तुम काट टेंशन ले। बहुत बड़े लहर आ रही है। थोड़ा इस साइड आ जाओ थोड़ा। रेडी? देखो का प्लानिंग रहिस हे, का प्लानिंग बन गे। देखो, ये मन नहाए बर मोर कपड़ा उपड़ा धर के आगे, घूमे बर जाबो कहिके, ये मन बोलत रहिस हे, नहाए बर तैयार हो गे। एला देखो, यहू आज रील बनाहूं बोले रहिस हे, अउ नहाए बर तैयार हो गे। बाय, दादा, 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 दादा। कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, बाल कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा। नहाना है तो क्या फिर डरना। फिसल पट्टी बना दी है। चलो यार, ओए कैस्टिनो वाले। ले मोला की लात लेग तो बैठना। मोला की लात लेग तो। चल पूरा लेगा। पूरा पानी। ओए! अउ कुछ दोहा वोहा पारो। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। मातरम, मातरम। हो गए, हो। आऊ। फाइनली हमन नहा के निकल गए, बहुत मजा आइस हे। कैसे मजा आइस ना? बहुत मजा आइस ना नहाए में? कैसे लगिस? लेकिन ए बार बताओ, हर झन ला नुकसान होय, हर झन ला। ए बार सब पापी मन आए, मतलब सब पापी। मजा आ गे एकदम। भले नुकसान हुआ तो हुआ, नुकसान हुआ तो हुआ, लेकिन एंजॉयमेंट के भाई, उतना छोटा मोटा नुकसान झेलना जरूरी है। जरूरी है। उतने दूर आए हो तो क्या? हाँ, सही है, सही है। पाप कट गे। अउ पायल के तो गला में कटिस हे, एकर पैर में कटिस हे, अउ एकर मुड़ी में कटे। हाँ, एकर संगवारी हो चांदी, चांदी। एकर चांदी के साटी गवा हे। तोर जोड़ी दे दे सामने में। पायल के जोड़ी भैया, अब ये पायल नहीं ना, अब ये पायल नहीं भाई, वो पायल के जोड़ी हावे है। चलो संगवारी हो, फाइनली हमन नहा के निकल गए, बहुत मजा आइस हे। कैसे मजा आइस ना? बहुत मजा आइस ना नहाए में? कैसे लगिस? लेकिन ए बार बताओ, हर झन ला नुकसान होय, हर झन ला। ए बार सब पापी मन आए, मतलब सब पापी। मजा आ गे एकदम। भले नुकसान हुआ तो हुआ, नुकसान हुआ तो हुआ, लेकिन एंजॉयमेंट के भाई, उतना छोटा मोटा नुकसान झेलना जरूरी है। जरूरी है। उतने दूर आए हो तो क्या? हाँ, सही है, सही है। पाप कट गे। अउ पायल के तो गला में कटिस हे, एकर पैर में कटिस हे, अउ एकर मुड़ी में कटे। हाँ, एकर संगवारी हो चांदी, चांदी। एकर चांदी के सांटी गंवा गे। तोर जोड़ी दे दे सामने में। पायल के जोड़ी भैया। अब ये पायल नहीं ना, अब ये पायल नहीं भाई। वो पायल के जोड़ी हावे हे। चलो।